चिक चिखावानु हो, चिक चिखावानु हो। ताजा ताजा पाकल हमरे आम बाटे हो, लागल दुकाने पजाम बाटे हो, जाम बाटे हो। सुन तारा ए ताजा ताजा पाकल हमरे आम बाटे हो, लागल दुकाने पजाम बाटे हो। रेट कहाँ बाटे हमके बतावनु हो, रेट कहाँ बाटे हमके बतावनु हो। बाटे खहटा की मीठा सिखावनु हो, बाटे खहटा की मीठा सिखावनु हो। अरे मीठा बा जलवा रिकॉर्डिंग स्टूडियो अकोटी बोला। ए बाला मलोल थोड़ा गोल नहीं खे, अच्छा टाइट बायाम कोनो झोल नहीं खे। अरे बुझला सचो एहो करब ट्राई ज्यादा चाहटल बका। अच्छा हमरा से पहले केकरो बाटल बका। अपना अहम के बारे में समझावनु हो, अपना अहम के बारे में समझावनु हो। बाटे कोहटा की मीठा सिखावनु हो, बाटे कोहटा की मीठा सिखावनु हो। तो सुना ना सौसी तिवारी विशाल बाबू, छुआना चीज रख मन पकाबू। अरे का कोइल बाड़ा एहो हमरे से बहनी करना फा होई, जल्दी से तौला लेके दाफा होई। मीठा बतिया में नहीं भरमा बनू हो, मीठा बतिया में नहीं भरमा बनू हो। बाटे खहटा की मीठा सिखावनु हो, बाटे खहटा की मीठा सिखा